अथ त्रयोदशोऽध्यायः भगवता ऊचुः गोवर्धनस्य माहात्म्यम् कृपया वद सद्गुरो सुलभो भगवान् कृष्णः कुर्वतां यत् प्रदक्षिणम् श्री सद्गुरुरुवाच पुरा गोलोकभुवने रासलीलान्तरे हरिम् आश्लिष्य राधिका प्रेम्णा बभाषे मधुरं वचः श्रीदेवि उवाच प्राणवल्लभ गोविन्द चित्तचोरा नमोऽस्तु ते लीलार्थं नवयो कृष्ण रहस्यस्थलम् उत्तमम् नानापक्षिगणोद्गुष्टं नानापुष्पसुगन्धितम् नानावृक्षसमाकीर्णं नानातीर्थसमावृतम् कल्पयाशु जगन्नाथ तत्र गत्वा वयं मुदा स्वच्छन्दं बहुधा लीलाः करवाम दिने दिने श्री सद्गुरुरुवाच इत्युक्तो भगवान् कृष्णः प्रियया राधया हरिः चकार हृदयेनैव गोवर्धनमहागिरिम् कृष्णसङ्कल्पमात्रेण प्रादुरासीन् महागिरिः नानाधातु विचित्राङ्गो मृगपक्षिसमाकुलः तृणजालसुनीलश्च दिव्यपुष्पसुगन्धितः श्रवत्प्रस्रवणोपेतो गुहालयसमन्वितः नानातीर्थास्पदशैलः स्मरणात् पापनाशनः यम् उत्थाप्य हरिः सर्वं पालयामास गोकुलम् गुहायां तस्य गोविन्दः सङ्केतस्थलमागतः राधया रमते नित्यं सखीजनसमेतया तस्यैव शैलखण्डे दां विनिवेश्य प्रियां हरिः अलङ्करोति सानन्दं नानागैरिकधातुभिः सा नो तस्य गिरीन्द्रस्य चारयन् गोकुलं मुदा करोति बालकैः साकं बहुधा बालकेलिकां वर्षात्तपसमो भूत्वा हरिदासैव स्वयं तपः करोति शैलेन्द्रः कृष्णध्यान परसदा साधूनां हृदयाकाशे यथा वसति माधवः तथा तस्य गुहायां च नित्यं क्रीडति राधया पत्रं पुष्पं फलं तोयं यथार्पयति वैष्णवः तथायं गिरिराजोऽपि नित्यं पूजयति प्रियम् अर्चनं हरिदासानां यथा कुर्वन्ति साधवः गोवत्सेभ्यस्तथा शैलः प्रददाति तृणानि च ऊर्ध्वपुण्राङ्कितो नित्यं यथा राजति वैष्णवः विचित्राभिर्दातुभिश्च रक्ताङ्गो भाति भूधरः यथा पुनन्ति मनुजान् दर्शनादेव साधवः तथा पुनाति भुवनं गोवर्धनगिरि स्वयं कृष्णध्यानपरो भक्तो यथास्ति पुलगाञ्चितः तथा तृणाङ्कुरैः शैलः प्रहृष्टोऽयं प्रकाशते ये बाष्पं यथा विमुञ्चन्ति साधवो हरिचिन्तनात् विमुञ्चन् सलिलं नित्यं तथा भाति महीधरः गङ्गादिपुण्यतीर्थानि यथा सन्ति सतां गणे तथा लोकपवित्रोऽयं सर्वतीर्थमयो गिरिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो वैष्णवे जने त्यक्तवैरमृगास्तत्र क्रीडन्ति प्रेम तत्पराः स्मरणाद्दर्शनच्चैवम्
അർച്ചനാക്ഷ പ്രദക്ഷിണാത് വിനാശയതി പാപാനി ശൈലേന്ദ്രോ വൈഷ്ണവോത്തമാ യകരോതി പ്രതിദിനം ഗിരിരാജ പ്രദക്ഷിണം സനരോ ഭാഗ്യവാൻ നൂനം കൃഷ്ണഭക്തിം അവാപ്നുയാത് ഭക്തസ്യ കുർവതോ നിത്യം ഗോവർദ്ധന പരിക്രമം ദദാതി ദർശനം കൃഷ്ണ ക്വചിത് മാർഗാന്തരേ ഹരി ഗായന്തി കോകിലാസ്തത്ര നൃത്യന്ത്യപി ച ബർഹിണഃ ധാവന്തി ഹരിണാശ്ചൈവ ഗോവർദ്ധന സമീപതഃ മന്ദം വാതി സമീരശ്ച നാനാ പുഷ്പ സുഗന്ധിതഃ വർദ്ധതേ ദർശനാനന്ദഃ പ്രദക്ഷിണ പദേ പദേ ഗോവിന്ദം കീർത്തയൻ നൃത്യന്ന പശ്യൻ പ്രകൃതി സൗഷ്ടവം ഭാവയൻ കൃഷ്ണലീലാ ച ഭക്തഃ കുര്യാത് പ്രദക്ഷിണം ന പാരമേഷ്ടേന സ്വർഗേ ന വൈകുണ്ഠേ സ്പൃഹാ ഭവേത് ഗോവർദ്ധന സമീപേതു സാധൂനാം വാസമിച്ഛതാം സ്വയം നാരായണ കൃഷ്ണ തേക്ത്വാ വൈകുണ്ഠമുത്തമം അവാപ കില ശൈലേന്ദ്രം കിം പുനസ്തസ്യ വൈഭവേ വസന്തി തത്ര ഭക്താശ്ച കൃഷ്ണധ്യാന പരായണാഃ ജിതേന്ദ്രിയ ജിത ക്രോധ ജിത സംസാര വാസനാഃ സേവന്തേ ച സുരാ സർവേ ഗോവർദ്ധന ഗിരിം സദാ പുണ്യതീർത്ഥാനി സർവാണി തത്രൈവ നിവസന്തി ച സിദ്ധവിദ്യാധര ഗണ ഗന്ധർവാ കിന്നരാസ്തഥാ ഗായന്തി തത്ര ഗോവിന്ദം അപ്സരോഭിഃ സമന്വിതാഃ തസ്മാദ് വൈരാഗ്യ സമ്പൂർണോ ഗോവിന്ദ ധ്യാന തത്പരഃ ഗിരിരാജ ഗുഹായാന്തു നിവസേത് ഭക്തിമാൻ നരഃ ന സ്പൃശന്തി പദാ ഭക്താഃ കേചിത് കൃഷ്ണപരായണാഃ ദൂരദോ ദർശനം കൃത്വാ തുഷ്യന്തി ച രമന്തി ച പഠൻ ഭാഗവതം നിത്യം പർണമൂല ഫലാശനഃ ഗോവർദ്ധനേ വസേദ്യോ വൈ സഹി ഭാഗവതോത്തമഃ ശ്രീഹരേ നമഃ ശ്രീഹരേ നമഃ ശ്രീഹരേ നമഃ ഗോപികാ ജീവന സ്മരണം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ ഇതി ശ്രീ ശ്രീകൃഷ്ണ പ്രേമി മഹാപ്രഭു വിരചിതേ ശ്രീ വൃന്ദാവന മാഹാത്മ്യേ ക്ഷേത്രകാണ്ഡേ ഗോവർദ്ധന മാഹാത്മ്യം നാമ ത്രയോദശോധ്യായഃ ജയ് ബോലോ ശ്രീ പ്രേമികേന്ദ്ര സദ്ഗുരുനാഥ് മഹാരാജ് കീ ജയ്.